मालिका अच्युतानंद कहते जे ठाकुर ए लीलाखेला सारी के पुणी ब्रह्म बाहुड़ी जीवे लीलाखेला सारी ब्रह्म बाहुड़ी जानी न पारिबे केही नरतनु धरी पुणी से फेरिबे दिन अच्युत कही तो अच्युतानंद कहते ठाकुर कहते अरे आमाके टिके भालोबास मते टिके भल पाओ मते टिके श्रद्धा कर मु तुम ठाकुर ना मु आउ किए कि तुम पाई सब कुछ साधना करी समस्त भांड को ये करी मु तुम पाखरे अमृत आस्वादन थई दे तुमको आउ किछि करियो को होबने तुमको साधन करियो को होबने तुमको भजन करियो को होबने तुमको तप करियो को होबने तुमको जप करियो को होबने तमे केवल मते टिके भल पाइलो तुम सकाळ संध्या टिके उठला बेले मते टिके तुम मन कथा कहिलो तार सब हेई तेणु ठाकुर कहते शत शत निगमानंद ये गृहरे जन्म ने तेणु ये हूँ ठाकुर भावधारा। अच्छा आपण मैंने जानते चारि जुग जहाँ कहते सनातन धर्म धर्म रे आज कहीं कथा आसी सनातन धर्म कथा सनातन धर्म रे आपण मैंने सत्य जुग जब देखिए से सत्य जुग में कौन होता ध्यान धारणा होता तृतीय मुझे बुझाऊ ना संक्षिप्त कहूँ तृतीय जुग जिते बड़े आसला यज्ञानुष्ठान है यज्ञ सब है विभिन्न सब यज्ञ अनुष्ठान करागला द्वापर जिते आसला द्वापर आगमन से कौन है श्रीमूर्ति पूजा अर्चना आरंभ है पूर्व श्रीमूर्ति पूजा अर्चना आरंभ हो ना आज्ञा श्रीमूर्ति पूजा अर्चना द्वापर जुग एवं ए कली जुगरे नाम नाम यज्ञ फल है आप देखो विभिन्न स्थान कहते विभिन्न प्रकार नाम अच्छी हरे कृष्ण हरे राम कि विभिन्न प्रकार नाम करा ठाकुर होती जय गुरु महानाम उद्घोष ये जय गुरु महानाम संपर्क में आपन को सुंदर भाव कहवा माने सेवा करने इच्छा करुच्ची ठाकुर केमती कथा जानवे ठाकुर केमती जय गुरु नामटा को असांप्रदायिक भाव में सब धर्म जड़े छात्रटी आसला मत प्रणाम कर जय गुरु कह प्रणाम कर माने गुरुंकर जय एटा कौन सी धर्म प्रति अभिप्रेत नुहे जड़े मुसलमान भाई सी तार भाई को जय गुरु कहीकि संभाषण तीर्थ संभाषण कर ये हिंदू हूँ मुसलमान हूँ ख्रीस्टियान हूँ जैन हूँ पारसी हूँ ईसाई हूँ समस्त मुखरे जय गुरु महानामटा उद्घोषण हो पार तेणु समग्र पृथ्वी समग्र पृथ्वी भूखंड ए विश्व जय गुरु महानाम को केवल ठाकुर मात्र समस्त हाथ में धरे देते समस्ते जय गुरु महानाम को भव नदी पार हेते ए भव रूपक नदी को पारी हवा हेले भव नदी पार होते गुरु वाक्य भेड़ा रे मन ये गुरु वाक्य रे गुरु कथा को नहीं गोटे डंगा तैयारी कर ये ताहले ए भवरूपक नदी को तू निश्चित पारी है तू एका नाउरिया अथल रे ए भव नदी पार होते गुरु वाक्य भेड़ा जय गुरु नाम करो चले जाए बेला ए मनीष जीवन होती आज्ञा पानी फुटका बेल सरी सरी आसु बेल सरी सरी आसु अस्तगामी सूर्य नयन पाखरे उद्भासित हो उदयमान सूर्य को देखला क्षणी पुणी अस्तगामी सूर्य को मध्य आस्वादन करने ये संसार अतिथिशाला ये संसारटा अतिथिशाला ये संसार अतिथिशाला केह कारण कहीं कारी नुहति 10 दिन सरीगला कहीं आज्ञा कारी नुहति तापरे से सब भूली दिले संसार अतिथिशाला केह कारण कहीं कारी नुहति ताले कौन हम ना दिव्य धाम जात्री जारा बोलो जय गुरु जय ए मन ये बेल सरी सरी आसूची टे जय गुरु महानाम को स्मरण कर भक्त बांछा कल्पतरु एखाने बसी एटी बसी किए
আমি ঠাকুর কইছেন আমি কল্পতরু সাজলাম ভক্ত সম্মেলনে ঠাকুর কহନ୍ତି কল্পতরু ভাବରେ ঠাকুর এটি উপস্থিত অଛନ୍ତି ଆମ ଆଗରେ আমি কল্পতরু সাজলাম ମୁଁ ସମସ୍ତ ମନୋବାଞ୍ଛା ତୁମର ପୂରଣ କରିଦେବି ভক্ত বাঞ্ছা কল্পতরু ভবে সে সদগুরু প্রচারিলা জীব হইতে জয় গুরু নাম ঠাকুর এই জয় গুরু নামକୁ ଆମ ଭକ୍ତମାନଙ୍କୁ ସର୍ବସାଧାରଣ ମାନଙ୍କୁ ସର୍ବଜନ ମାନଙ୍କୁ ଧରେଇ ଦେଲେ ନାମ ନିଲେ କି ନା হয় ନାମ ନ ନେଲେ କ'ଣ ହବ ଆଉ ନାମ ନେଲେ କ'ଣ ହବ নাম নেলে কি না হয় জয় গুরু নাম গানে হয় প্রেমোদয় আপন জয় গুরু যেতে স্মরণ করিবে মনন করিবে নিধ্যাসন করিবে ঝুরিবে দেখিবে আপনার ভিতরে প্রেম আস্বাদন জয় গুরু বল বীর তোরা ইহ পরকাল সাথী ঠাকুর কেবল এই ইহকাল ইহধাম এটা আউ আমি পুনি আউ গোটে ধাম চালি যা এটা হচ্ছে পরকাল মানে মা কোলে মোর দুইটি আসন থুয়া মা কোলে এ ধরিত্রীটা হল মা না মা কোলে দুইটি আসন থুয়া সাত দৌছি আর 2 মিনিট মাত্র সময় দিয়ন্তু এই জয় মহানাম শেষ করি শেষ করিদেবি মা কোলে মোর দুইটি আসন থুয়া অছি ইহ লোক অছি পরলোক নাহি নাহি বাড় দিয়া তার বাড়াবত্তা নাই কেতেবেলে আমি আজ ইহ লোক অଛନ୍ତି কেতেবেলে পরলোক গমন করিবা কিয়ে কই পারিবে নাই কা হাতে গ্যারেন্টি নাই ভবলীলা গলে সারি কিয়ে কাহি জিবে চালি এ ভবলীলা যে যে পাই অভিনয় করিয়া পাই আসিଛନ୍ତି অভিনেতা তাঙ্ক লীলা সরি গলে কিয়ে গুড়ি চালি যাবে দুঃখ শোক অপসরি লিভি জীব দুঃখ নিয়া মা কোলে মোর দুইটি আসন থুয়া তেণু গোটে ইহলোক গোটে পরলোক তাহলে আপনি কে পার করবে এইটি আসে আমাদের শ্রী গুরু কান্ডারি হয় আম কান্ডারি কে আমগো পার করাইবে কে না ঠাকুর আমাদের ঠাকুর কান্ডারি হয় ভব নদী পারিদা নিয়ে যাবে দেহ তরি এ দেহর উপর ডঙ্গাকে নিয়ে যাবে নিয়ে যাবে দেহ তরি দিব্য গুরু ধামକୁ নিয়ে যাবে রথ চালি আসিব ঘর তৈরি হয়েছি সেটি এই ভূষণ আশ্রমরু পুনি সে পরলোকরে স্বর্গধামরে আউ গোটে ঘর তৈরি হয়েছি সেটি আপনার যাইতে আমি পৌঁছবা তাঁকর সেবা আরাধনা করিবা ঠাকুরଙ୍କୁ দর্শন করিবা শ্রী গুণানন্দ সরস্বতীଙ୍କୁ দেখিবা সমস্ত ভক্তମାନଙ୍କୁ দেখিবা সমস্ত আত্মানন্দଙ୍କୁ দেখিবা সমস্ত আস্বাদন করিবা তেণু আমাদের ঠাকুর কান্ডারি হয় ভব নদী পারিদা নিয়ে যাবে দেহ তরি দিব্য গুরু ধাম সদা গাও সর্বে সদার উপর কোন গাইবে না জয় গুরু নাম জয় গুরু নামতে অমূল্য পদার্থ জয় গুরু নাম বিনা সকল যে ব্যর্থ জয় গুরু নাম নব ভব জল ধীর জয় গুরু নাম গোটি একা কর্ণধার জয় গুরু জয় গুরুদেব গুরুଙ୍କ নাম জপিলে মুক্তি মিলিব হে ভক্তবৃন্দ হে সুধীবৃন্দ এ গ্রামর সমস্তଙ୍କୁ ମୁଁ ପ୍ରଣାମ କରୁଛି ନିଗମ ସଂସାର ପଥ ଅତି ଅଜଣା ଏ ନିଗମ ସଂସାରଟା ନା ଅତି ଅଜଣା ନିଗମ ସଂସାର ପଥ ଅତି ଅଜଣା ବାଟ ହୁଡ଼ିଲେ ଭକତେ ହୋଇବୁ ବଣା ଯଦି ବାଟ ଆମେ ହୁଡ଼ିଯିବା ତାହେଲେ ବଣା ହୋଇଯିବା ପ୍ରଭୁ ତୁମେ ସକାଳର ପ୍ରଥମ କିରଣ ପ୍ରଭୁ ତୁମେ ସନ୍ଧ୍ୟାର ଗୋଧୂଳି ଗଗନ ଗୋଟିଏ ପ୍ରାର୍ଥନା ଆମର ହବ କ'ଣ হে প্রভু সর্বস্ব সমর্পি দেই তোমারি চরণে সর্বস্ব সমর্পি দেই তোমারি চরণে তোমারি হেবাকু চাহে জীবনে মরণে তোমারি হেবাকু চাহে জীবনে মরণে let noble thoughts come from all sides ওম অসতমাং সত্যময় তমসমাং জ্যোতির্গময় মৃত্যুমাং অমৃতঙ্গময় unreal to real
darkness to rise, death to immortality. Om Shanti, Shanti, Shanti. Joy, Joy Guru.